ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਕਿਰਪਾਲ ਸਿੰਘ ਜੀ ਸਟਾਰ ਟੀਮ ਤੋਂ। ਅਤੇ ਅੱਜ ਅੰਬੂਜਾ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਦੇ ਖਿਲਾਫ ਹੈ ਉਹ ਰੋਡ ਮੁਜ਼ਾਹਰਾ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਔਰ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ ਹੈਗੇ ਆ। ਅਤੇ ਸਰ, ਤੁਹਾਡੇ ਹੱਥ 'ਚ ਕੋਈ ਰਿਪੋਰਟਾਂ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਪਹਿਲਾਂ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿਓ। ਦੇਖੋ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਆ ਪਹਿਲਾ ਕਾਗਜ਼ ਆ ਇਹ ਪੰਜਾਬ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ ਔਰ ਸੈਂਟਰ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ ਦੀ ਗਾਈਡਲਾਈਨਸ ਆ ਕਿ ਪੌਂਡ ਐਸ਼ ਔਰ ਡਰਾਈ ਐਸ਼ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਟਰਾਂਸਪੋਰਟ ਕਰਨਾ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਇਹ ਡਿਜ਼ਾਇਨ ਹੈ ਬਲਕਰ ਗੱਡੀ ਦਾ। ਐਸ਼ ਸਿਰਫ ਇਸ ਬਲਕਰ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਸਕਦੀ ਹੈ, ਖੁੱਲ੍ਹੀ ਬਾਡੀ ਓਪਨ ਬੋਡੀ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸ਼ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੀ। ਇੱਥੇ ਦੋਨੇ ਅਦਾਰੇ, ਅੰਬੂਜਾ ਸੀਮੈਂਟ ਫੈਕਟਰੀ ਵੀ ਅਤੇ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸੁਪਰ ਥਰਮਲ ਪਲਾਂਟ ਵੀ, ਦੋਨੇ ਉਲੰਘਣਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਜਿਹੜੀ ਐਸ਼ ਆ ਉਹ ਓਪਨ ਬੋਡੀ ਗੱਡੀ 'ਚ ਜਾ ਰਹੀ ਆ। ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਆਹ ਸਾਡਾ ਦੂਜਾ ਕਾਗਜ਼ ਏ, ਇਹ ਸਾਡੀ ਆਰ ਟੀ ਆਈ ਆ 9/8/19 ਦੀ। ਇਸ ਆਰ ਟੀ ਆਈ 'ਚ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਕਿ ਜੋ ਅੰਬੂਜਾ ਸੀਮੈਂਟ ਫੈਕਟਰੀ ਦੁਆਰਾ ਐਸ਼ ਡਰਾਇਰ ਪਲਾਂਟ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸਵਾਹ ਨੂੰ ਸੁਕਾਉਂਦਾ ਉਹ ਲਗਾਇਆ ਗਿਆ, ਉਹਦੀ ਸਾਨੂੰ ਗਾਈਡਲਾਈਨਸ ਲਗਾਉਣ ਦੀਆਂ ਦਿੱਤੀਆਂ ਜਾਏ। ਸਾਨੂੰ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੇ ਜਵਾਬ ਇਹ ਦਿੱਤਾ, ਸਾਡੇ ਪਾਸ ਕਿਸੇ ਕਿਸਮ ਦੀ ਕੋਈ ਗਾਈਡਲਾਈਨਸ ਨਹੀਂ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਪੁੱਛਿਆ ਗਿਆ ਕਿ ਇਹਦੀ ਐੱਨ ਓ ਸੀ ਦਿਖਾਈ ਜਾਵੇ ਸਾਨੂੰ, ਇਹ ਪੌਂਡ ਐਸ਼ ਦੀ ਐੱਨ ਓ ਸੀ ਦਿਖਾਈ ਜਾਏ ਅਤੇ ਕੀ ਇਹ ਪੰਜਾਬ 'ਚ ਵਿੱਚ ਕੋਈ ਪੌਂਡ ਐਸ਼ ਹੈ, ਡਰਾਇਰ ਪਲਾਂਟ ਹੈ। ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਜਵਾਬ ਆਰ ਟੀ ਆਈ 'ਚ ਇਹ ਮਿਲਿਆ ਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਵੀ ਐਸ਼ ਡਰਾਇਰ ਪਲਾਂਟ ਐਗਜ਼ਿਸਟ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਜਦੋਂ ਇਹ ਹੈ ਨਹੀਂ ਅਤੇ ਇਸ ਟਾਈਮ ਮੌਜੂਦਾ ਤੌਰ 'ਤੇ ਖੜ੍ਹਾ ਏ, ਇਹਦੀਆਂ ਅਸੀਂ ਕੰਪਲੇਂਟਾਂ ਵਾਰ ਵਾਰ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ, ਪੰਜਾਬ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ, ਸੈਂਸਰ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ, ਨੈਸ਼ਨਲ ਗ੍ਰੀਨ ਟ੍ਰਿਬਿਊਨਲ ਨੂੰ ਭੇਜ ਚੁੱਕੇ ਆ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਆਹ ਜਿਹੜੀ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤੀਜੀ ਰਿਪੋਰਟ ਆ, ਇਹ ਰਿਪੋਰਟ ਜਿਹੜੀਆਂ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਕੋਲ ਕੰਪਲੇਂਟਾਂ ਪਾਈਆਂ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਰ ਟੀ ਆਈ ਲਈ ਗਈ ਆ। ਇਸ ਆਰ ਟੀ ਆਈ ਦੇ ਵਿੱਚ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਨੇ ਖੁਦ ਮੰਨਿਆ ਕਿ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਇਲੀਗਲ ਨੇ, ਸਵਾਹ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਓਪਨ ਬੋਡੀ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਿ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਆ, ਜਿਹਦੀਆਂ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਫੋਟੋਆਂ ਆਪ ਖਿੱਚ ਕੇ ਲਗਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਵਿੱਚ ਬਕਾਇਦਾ। ਵੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ, ਤੁਸੀਂ ਕਦੋਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਡਾਕੂਮੈਂਟ ਆ ਔਰ ਕਦੋਂ ਦੇ ਇਸ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਦੱਸਦੇ ਹੋ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਾਗਰ ਕਰਦੇ, ਕਦੋਂ ਦੇ? ਮੈਂ ਤਾਂ 2005 ਤੋਂ, ਪਹਿਲਾਂ 2013 ਤੋਂ ਲੱਗੇ ਸੀ ਪਰ ਪੂਰੇ ਤੌਰ 'ਤੇ 2005 ਤੋਂ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗੇ ਹੋਏ ਆ ਉਜਾਗਰ ਕਰਨ ਉਹਦੀਆਂ ਕਮੀਆਂ ਨੂੰ। ਇਹ ਜਿਹੜੀ ਆਹ ਆਰ ਟੀ ਆਈ ਆ ਇਹ 7/3/20 ਦੀ ਆਰ ਟੀ ਆਈ ਆ, ਪੱਤਰ ਪ੍ਰਾਪਤ 7/3/20 ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਸੀ ਅਸੀਂ ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਰੋਪੜ ਨੂੰ। ਕੀ ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਦਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ? ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਲਗਾਈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੀ ਜਾਂਚ ਕਰੋ। ਜਾਂਚ ਵਿੱਚ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਕੰਟਰੋਲ ਬੋਰਡ ਨੇ ਇਹ ਪਾਇਆ ਕਿ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਹੈ, ਇਹ ਕਾਨੂੰਨ ਦੀ ਬਹੁਤ ਹੀ ਘੋਰ ਉਲੰਘਣਾ ਹੋ ਰਹੀ ਆ। ਇਸ ਕੁਛ ਮੰਨਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਵੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਜਦ ਕਿ ਇੱਕ ਕਿਸਾਨ ਇੱਕ ਖੇਤ ਵਿੱਚ ਪਰਾਲੀ ਨੂੰ ਅੱਗ ਲਾ ਦੇਵੇ ਅਤੇ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ 1-2 ਘੰਟੇ ਦਾ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਹੁੰਦਾ, ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਪੁਲਿਸ ਔਰ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਪੱਬਾਂ ਭਾਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਪਰਚਾ ਕਰਨ ਲਈ। ਮੈਂ ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਹਮਾਇਤ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਵੀ ਪੋਲਿਊਸ਼ਨ ਫੈਲਾਉਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਪਰ ਮੈਂ ਇਹ ਫਰਕ ਦੱਸਦਾ ਇੱਕ ਆਮ ਇਨਸਾਨ ਔਰ ਕਾਰਪੋਰੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਇੱਕ ਆਮ ਇਨਸਾਨ ਦੇ ਨਾਲ ਕੀ ਵਤੀਰਾ ਹੁੰਦਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦਾ ਔਰ ਪੁਲਿਸ ਦਾ, ਅਤੇ ਕਾਰਪੋਰੇਟ ਦੇ ਨਾਲ ਕੀ ਵਤੀਰਾ ਹੁੰਦਾ। ਆਪਾਂ ਕੀ ਸਮਝ ਲਈਏ ਵੀ ਸਰਕਾਰਾਂ ਦੀ ਮਿਲੀ ਭੁਗਤ ਨਾਲ ਇਹ ਜਿਹੜਾ ਮਸਲਾ ਆਪਣਾ ਹੱਲ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ, ਕਿੱਥੇ ਜਾ ਕੇ ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਹੈਗੀ? ਇਹ ਇਕੱਲੀ ਸਰਕਾਰ ਨਹੀਂ, ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਢਾਂਚਾ ਵਿਗੜ ਚੁੱਕਿਆ ਹੈ, ਤਾਣਾ ਬਾਣਾ ਵਿਗੜ ਚੁੱਕਿਆ। ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪੁਲਿਸ ਮਹਿਕਮਾ ਜਿਹੜਾ ਕਿ ਇਹ ਇਲੀਗਲ ਗੱਡੀਆਂ ਜਾ ਰਹੀਆਂ, ਦੇਖੋ ਸਵਾਹ ਉੱਡਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ। ਜੇ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰੀਏ, ਹੁਣੇ ਮੁਜ਼ਾਹਰਾ ਹਿਲਾ ਕੇ ਹਟੇ ਅਤੇ ਜੇ ਪਿੱਛੇ ਜਿਹੜੀ ਸਵਾਹ ਹੈਗੀ ਆ ਇਹ ਟਰੱਕ ਦੇ ਪਿੱਛੇ ਜਿਹੜਾ ਹੁਣੇ ਜਾ ਰਹੀ ਆ, ਔਰ ਉਹਦੇ ਪਿੱਛੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਸਵਾਹ ਹੈ ਜਿਹੜੀ ਆ, ਔਰ ਇਹ ਦੇਖੋ ਗੱਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਆ ਰਹੀਆਂ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆ ਇਹਦੇ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਗੱਡੀ ਆ ਇਹ ਓਵਰ ਹਾਈਟ ਓਵਰ ਲੈਂਥ ਡਿਜ਼ਾਇਨ ਆਰ ਟੀ ਓ ਡੀ ਟੀ ਓ ਨੂੰ ਅਸੀਂ ਵਾਰ ਵਾਰ ਡੀ ਸੀ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਵੀ ਇਹ ਦੱਸ ਚੁੱਕੇ ਵੀ ਗਲਤ ਡਿਜ਼ਾਇਨ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਗੱਡੀਆਂ, ਇਲੀਗਲ ਡਿਜ਼ਾਇਨ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ ਗੱਡੀਆਂ ਇੱਥੇ ਘੁੰਮਦੀਆਂ ਹੈ, ਇਹਨਾਂ 'ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਏ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੀ ਮਜਬੂਰੀ ਆ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਅੱਖ ਕਿਉਂ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਤੇ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ, ਉਹ ਇਹਨਾਂ 'ਤੇ ਕੋਈ ਕਾਰਵਾਈ ਨਹੀਂ ਕਰਦੇ। ਅਤੇ ਕੁਲਵੰਤ ਸਿੰਘ ਜੀ, ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਕਹਿਣਾ ਇਸ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜੀ? ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਅੱਜ ਦਾ ਧਰਨਾ ਇਹ ਏਸੀ ਮਾਸਟਰ ਨੂੰ ਲਾ ਕੇ ਲਾਇਆ ਸੀ, ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਲੋਕ ਬਹੁਤ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਰਹੇ, ਤੁਸੀਂ ਹੁਣੇ ਦੇਖਿਆ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਪਿੱਛੇ ਵੀ ਗੱਡੀ ਆ ਰਹੀ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖਿਓ ਕਿੱਦਾਂ ਸਵਾਹ ਉੱਡਦੀ ਹੈ ਨਾ। ਅਸੀਂ ਤਾਂ ਅੱਜ ਕੁਛ ਘੰਟਿਆਂ ਲਈ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਕਾਰਨ ਸਾਡੇ ਕੱਪੜੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਵਾਈਟ ਸ਼ਰਟ ਪਾਈ ਹੋਈ ਆ,
ठीक है कितना गंदी हो गई है, पर जेड़ा इतने लगातार रह रहे हैं इन्होंने लोगों का की जिंदा है जीना है। अब आप सोच के हैरान हो रहे हैं कि प्रशासन क्यों सुत्ता पिया इन्ना जो कुछ हो रहा। अज का धरना अज के दिन रखने का मकसद यही है क्योंकि अज सरकार किसी पार्टी नहीं हैगी, अज प्रशासन का राज है और प्रशासन अज यही दिखाने आए थे असं कि आ देखो इदा हो रहा, क्योंकि प्रशासन भी अपना पला झाड़ जाता कि सरकार कर दी, पर अज साफ तौर पर असं प्रशासन को इस गल का जिम्मेवार मानते हैं क्योंकि जिहड़ियां NOC वगैरह देनिया होंदिया परमिशन देनिया होंदिया ये प्रशासन ने देनिया होंदिया और प्रशासन जिहड़े कुछ अफसर इन्हां नाल कोऑपरेट घराणे नाल मिल जाते हैं और कुछ जिहड़े सरकारां नाल विच बंदे बैठे होंदे आ वह इन्हां कोऑपरेट घराणे नाल मिल जाते हैं और कुछ जिहड़े साडे नुमाइंदे जिहड़े साडे पिंडां विच जो साडे इलाकें दी नुमाइंदगी करते होंदे आ कई बार वह अपने बिजनेस सैट करने वास्ते वह ये कोऑपरेट घराणे नाल लड़ जाते हैं जिस करके जिहड़ा प्रशासन है वह मिली भुगत नाल अजिहियां झूठिया सच्चिया परमिशन दे जाते हैं। पर जिहड़े अज असीं तुहानूं दिखाया ऐश ड्राइव जिहड़ा हैगा इन्हां दा यह NOC अजे तक इन्हां कोल नहीं हैगी। सर जब गल करिए दिल्ली मोर्चे के साडे जिहड़े किसान भाई बैठे से उन्होंने ये कहा कि असीं जिहड़ी पार्टी बाजियां सानूं सारे का पता लग गया साडी कोई भी बाह नहीं फड़दी। जब आप गल करिए हुण कुछ ही दिन बाद साडे जिहड़े इलैक्शन हो के हटे आ उही बंदे और जगह दारू पिंडे वटे गए उही बंदे कह रहे थे फलानी पार्टी नू सपोर्ट करते फलानी पार्टी नू करते तो तुसीं कित्थे क समझदे भी जिहड़ा साडा जमीर आ किन्ना क खड़ा है। देखो लोग सारे एक तरह के निजी होंगे, बहुत जोड़े सुरद लोग है उन्होंने इस बार इलैक्शन बहुत घट हिस्सा लिया, पर कुछ लोगों विश्वास होंगे क्योंकि जोड़ा अज है यह कानून का राज है वैसे अपने संविधान चल रहा, पर संविधान कुछ अजे इन्होंने चोर मोरिया लंघ जाते हैं इन्होंने ता करके जोड़ा है वोटा जोड़ा है लोग उधर तुरे है पर बहुत घट तुरे है जी। हाँ जी ठीक है जी धन्यवाद जी। साडे नाल रणजीत सिंह जी दबुरजी तो सानू मिले हुए हैं, इन्होंने पिछले सानू फोन आया सी लेकिन असी थोड़ा लेट हो गया, इन्होंने सानू ना कुछ तस्वीरें भेजिया सी लेकिन सानू यकीन नहीं होया भी वो तस्वीरें की सी ते अज असी इन्हां दे मूहों सुणदे आ। हाँ जी किवें जिहड़ा तुसी उहदे दबुरजी पिंड च रहिंदे आ तुहानू रात दा जिहड़ा वातावरण है किवें दा तुहानू देखण नूं मिलदा? देखो साडा तां जी जिंदगी नरक भरी है दबुरजी पिंड दी, खास करके दबुरजी क्योंकि असी बिल्कुल फैक्टरी दे जड़ च बैठे आ, साड़ी तो जिंदगी नरक भरी है तो पता नहीं मेरी समझ ये नहीं आ रहा भी साडे पिंड दे लोग खास करके मेरे तो इलावा होर कोई भी इस काम लई निकल नहीं रहा, सिर्फ मैं ही तो कर रहा थोड़ी कार्रवाई तो अजे असी रात मतलब दिन तो थोड़ी डस्ट होंगी अजे रात को असी बाहर असी चिट्टा कपड़ा सुकना पा दी तो सवेरे असी पछाण नहीं सकते भी साडा ही है, तो जेडे अबूजा के चमचे टॉड बने वो धमकियां भी दे रहे आके जेडे पैसा खाऊ मैं तो यही कहूँगा इन्हों धमकियां भी दे रहे आके तो हूँ मैं अपने हक लई लड़ाई लड़ रहा भी चलो साडा इलाका प्रदूषण की मार चल रहा तो अबूजा के उही नुमाइंदियां ने रल के मेरे विरुद्ध कल समन कढ़ाते मैनू तो तीन बंदे के समन आए विक्की धमान जी एक मास्टर जी तो मेरा नाम बिच चलो कोई नहीं छड़दे हक दी लड़ाई असीं लड़नी आ पर जिहड़े अबूजा के टॉट बने गल करिए दबुरजी रहिंदे आ तुहाडे होर भी वसनीक आ जिहड़े दबुरजी रहिंदे क्या तुहाडे पर सवाह पैंदी उहनां ते सवाह नहीं पैंदी? पता नहीं ये तो ज़्यादा फिर वो बिके पे आ जां फिर वो काणे होए पे सीधी गल है भी वो आ नहीं रहे क्योंकि फिर उन्होंने भेत जागर होंगे तो जोड़े अबूजा के टॉट बने हुए आ नुमाइंदे आ मैनेजमेंट आ सीधी धमकियां दिंदी है भी तुम जो मर्जी कर लो चौंकी रिपोर्ट देनी वो तो जो मर्जी कर लो भी साढ़े हथ तक जो होंगे ऐदी करा। अच्छा देखो एडा कि बड़ा धक्का साढ़े नाल हो रहा तो साढ़े बच्च दर्शन सिंह जी जे कामरेड आ वह भी साढ़े विशेष तौर पर पहुंचे सर किमें तुम देखते हो प्रदूषण? पोल्यूशन देखो जी इतने बहुत ज़्यादा जे गुरु नानक के मिशन लईए बे पवन गुरु पाणी पिता माता धत महत ये वो तो ही पोल्यूशन अगे चल गया जो गुरु नानक साहब तो कोई बड़ा नहीं हो सकता, लोगों की जिंदगी जोड़ा रुजगार है वह भी जोड़े इतने के रहने वाले लोग ने उन्होंने रुजगार नहीं मिले, पोल्यूशन सब तो वध मिले, बीमारियां वध खटियां चाहे वह चमड़ी दी चाहे कैंसर दी उन्होंने जो जे लाहे नाले अंबूजा लगी थी सानू नौकरी नहीं मिली क्योंकि जा जो ट्रांसपोर्ट का धंधा वह भी खत्म हो गया भाई लोगों को बीमारियां दी और बदलते फैक्ट्री लाने कोई फायदा नहीं होया, जे होया तो कुल मिला के उन्होंने जिंदगी बच्चों ना उन्होंने जी बचपन है उन्होंने जी जनरेशन है वो खिलवाड़ होया कुछ नहीं होया। ठीक है धन्यवाद जी कैमरामैन गुरजीत सिंह जी साढ़े विनय कृपा सिंह।